आपके बीच में गाएंगे कि वो पद्मावत उस रणबीर से मिली, आंख चार होई, आपस में प्रेम जागृत हो गया। राम रमी करके न्यारे न्यारे पाट गए। लड़का चंद्रगुप्त वहां अपने यार चंद्रदत्त के पास पहुंच गया और वा घरां आगी। 3 दिन हो गए उस पद्मावत नै वा मुंह मुंह पड़ी। वे सखी आई घरां, न्यू बोली, ए बेबे, ये चाल नहीं झूलण। न्यू बोली, थामनै झूलण की पड़ रही है, मेरै आग लाग रही भीतर में। क्या बात होगी ये? तो पद्मावत अपनी सखियों के सामने अपने मन की पीड़ा बताती है कि थम क्यां की सहेली हो मेरी, इसी साथण हो ना थम, तमनै उस तै नी पटवा दो एक बार। विरह की बात है, वो अपने भीतर का मन का गुबार काढण लागी उन सखियों के सामने। और क्या कहती है वो पद्मावत, बहुत बढ़िया। उसी तो सुनील भाई के अंदर एक बहुत चंचलता होती थी। मंच के ऊपर जब वो आते थे, उनके शरीर के अंदर एक वाइब्रेशन थी, सब में नहीं होती है। हर कलाकार की एक अपनी कशिश होती है, वो भाई में थी, वो किसी सुनील दुजानिया और नहीं हो सकता। लेकिन हमने भी उन दिनां में खूब सुण्या उनको, तो वही उनकी प्रस्तुति करने का मन है। कैसे, क्या कहती हैं वो सखियां, क्या लिखा? हाँ। ए 3 रोज होए मन्नै तड़पती नै, 3 रोज होए मन्नै तड़पती, 3 रोज होए मन्नै तड़पती नै, कुछ ना खाई खेली। ए भाइयां की सूझी जांगी, दियो दर्शन करा सहेली। ए भाइयां की सूझी जांगी, ए 3 रोज होए मन्नै तड़पती नै, 3 रोज होए मन्नै तड़पती नै, कुछ ना खाई खेली। ए भाइयां की सूझी जांगी, दियो दर्शन करा सहेली। ए भाइयां की सूझी जांगी, दियो दर्शन करा सहेली। धर्मा जी हैं बेरी गांव से, 100 रुपए से और मान सम्मान करते हैं बार बार, धन्यवाद। पहले नंबर पे के बेबे भुंडी बन रही है, के बन रही है, न्यू बन रही है और के। देखे इसका नाग लड़्या मेरे तन पे, कित लुक रह्या सै डस के। ये परसों की बीमार पड़ी मेरी सारी काया चस के। जवानी का रंग देख्या कोन्या और पीहर के मां बस के। इसे मरज का वैद मिले तो मैं हाथ पकड़ ल्यूं कस के। ये गा ल्यो गीत झूल ल्यो हंस के। गा ल्यो गीत झूल ल्यो हंस के। मैं बेशक मरूं अकेली। ए भाइयां की सूझी जांगी, दियो दर्शन करा सहेली। ओ 3 रोज होए मन्नै तड़पती, 3 रोज होए मन्नै तड़पती, कुछ ना खाई खेली। ओ भाइयां की सूझी जांगी, दियो दर्शन करा सहेली। ए भाइयां की सूझी जांगी, दियो दर्शन करा सहेली। ओ तूने बेचैन इतना ज्यादा किया, ओ तूने बेचैन इतना ज्यादा किया, मैं तेरा हो गया, मैंने वादा किया, ओ दिल ने मजबूर इतना किया, ओ दिल ने मजबूर इतना ज्यादा किया, मैं तेरा हो गया, मैंने वादा किया। भाई श्यामू खडवाली। और हमारे भाई हैं बहुत बढ़िया, आज के दिन हरियाणा के बेहतरीन गायक मासूम शर्मा, 5 बजे वो भी अपना यहाँ पे कार्यक्रम में शामिल होंगे। आज कलाकारों का महाकुंभ होगा यहाँ। छंट छंट के कलाकार पूरे हरियाणा से आज आपके इस दुजाना गांव में भाई सुनील की याद में पहुंचेंगे। सभी कलाकारों का बार बार अभिनंदन है। हमारे बीच में हमारे गुरु के समान बहुत बेहतरीन हरियाणा केसरी कलाकार महाशय बाली शर्मा जी भी मौजूद है। एक बार इनके लिए जोरदार तालियां बजाएंगे महाशय जी के लिए, वो भी आपके बीच में। दूसरे नंबर पर क्या दर्शाया? देखे सुपने के मां, ओ सुपने के मां, पड़ जले की मुद्दी पड़ पड़ टोही। आंख खुली जब कुछ ना दिखा, ये मर्द मिल्या ना कोई। ये आधी रात बिस्तर ऊपर मैं एक पहर तक रोई। मेरी माता ने ये पुचकारी, मैं करके लाड बड़ोई। भंवरा कद लेगा खुशबोई, भंवरा कद लेगा खुशबोई। ये रुत पे फूल चमेली। और भाइया की सोई जागी, जियो दर्शन करा सहेली। ओ दिन रोज होए मना तड़प, दिन रोज होए मना तड़प। सदा आई तेरी, ओ भाइया की सोई जागी, जियो दर्शन करा सहेली। ओ भाइया की सोई जागी, जियो दर्शन करा सहेली। ओ तुझे मांगा था, तुझे पाया है, ओ तुझे मांगा था, तुझे पाया है, ओ तुझे मांगा था, तुझे पाया है, अब जाके राम पे यकीन आया है, अब जाके राम पे यकीन आया है। भाई सुनील के बड़े भाई स्वर्गीय अनिल जी सहरावत दिल्ली पुलिस इंस्पेक्टर रहे हैं। 100 रुपए से उनके नाम से और मान सम्मान किया जाता है। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। तीसरे नंबर पे के बेबे, इब तो जिंदगी का मकसद ही एक है कि उस परदेसी के बिना जिंदगी नहीं चलेगी। चाहे कितनी बार जन्म लेकर आना पड़ो इस धरती पे, लेकिन उस परदेसी बिना नहीं रहूंगी। उसके बिना जिंदगी बितानी बहुत मुश्किल है। क्या कहती है तीसरी बात में, क्या दर्शाया? ओ ये मेरी माता मेरे मन की बूझे, मैं कोन्या बोली डर के। सौ सौ बार टाल गई थी मैं काना के ऊपर के। ओए परदेसी बिन जीऊं कोन्या, जब फेर जन्म ल्यूं मर के। थम सब जाणो सो मेरा फैसला होगा सच्चे हर एक। इश्क जले के रोष में भर के, इश्क जले के रोष में भर के, मैं तार के टूम बघेली। ओ भाइया की सूझी जागी, जियो दर्शन करा सहेली। दिन रोज होए मना तड़प, दिन रोज होए मना तड़प। सदा आई तेरी, ओ भाइया की सूझी जागी, जियो दर्शन करा सहेली। ओ भाइया की सूझी जागी, जियो दर्शन करा सहेली। ओ बाबू, हमने तो प्यार किया है। ओ बाबू, हमने तो प्यार किया है। ओ तेरे प्यार में जीने मरने का, तेरे प्यार में जीने मरने का इकरार किया है। ओ बाबू, हमने तो प्यार किया है। ओ जानी, हमने तो प्यार किया है। भाई ने 100 रुपये से मान सम्मान किया, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। आखिरी कली, इतने रस भरे बोल के बेबे, किसी साथण जो जिसने पड़्या ही ना दिखता, उसने खड़्या के दिखेगा। क्या सहेली हो तुम? मैं अपनी भावनाओं को किस तरह दबा दबा के, घुट घुट के जिंदगी जी रही, थम कोई ख्याल नहीं कर रही। क्या कहा? देखे जो बैठे नै ना जाणे, के जाणे दूर खड़े नै। प्रेम का पाणी गेर बुझा ल्यूं, ये मद के डीक बड़े नै। ओ ये लखमीचंद जाणे कद परखेगा, मोती रेत रले नै। ये कई कई बै इसी मन में आवे, मैं मर जा घोट गले नै। काल जले नै जान काढ़ के, काल जले नै जान काढ़ के। देखे मुट्ठी के मां ले ली। और भाइया।